अरे घोड़ा के सार, अरे का करता रे कपड़ा में हम लेटवा लगा के रे, तू हो तेल लगा के। बाबूजी रउआ हमरा के परेशान मत करी, हम सनी लियोन के फिल्म देखतानी। अरे शशि, हमारा जमाना में चांद गुजरिया के नाच रहल, सनी लियोनी कौन है रे? बाबूजी रउआ देखे जो देवी ना है, इनकर अभी चर्चा चला था टीवी पर। ये देवता के संगे बिजी बनी, एकरा खातिर पूजा करे के पड़ी बाबूजी। अरे चुका, ये देवी है तो कौना देवता के संगे बाड़ी रे? शंकर जी संग है, ब्रह्मा जी संग है, विष्णु भगवान संग बाड़ी रे? ना बाबूजी, वो इंद्र देव संग इंद्रलोक में व्यस्त बाड़ी, बस नृत्य काला करतड़ी। कुल देवता मुनि लोग जुटल बाड़े, ओकरे हम न्यूज़ देखतनी बाबूजी। हो जाए रे, बकरी अपन गरम पिया। बाबूजी हम का करें, जब बकरी गरम भी है तो सांड तर ले जाई। बकुआ के ही, अरे बुड़बके रह जेबे का रे? बकरी बोका तर जाए कि सांड तर रे? बाबूजी विशालवा के गाय गरम हो तो सांड तर गई रहल, तो अपन बकरी बोका तर का करे जाई, इहो सांड तर जाई। छोड़ जाए दे, घरे के खाना खो, हम बकरी लेके जातनी। का बनल बा बाबूजी? आके खो। हम नून रोटी ना खाने बाबूजी, हमरा के लेग पीस चाहिए, लेग पीस जंघवा के मोटे मोटे आपके जैसे। घर में भूजल भांग ना, पट्टो पाद चिवड़ा, अब बबुआ लेग पीस खाने। बाप के नक्शा पर बेटा के ना कोरोना, और फोट पीस खोलबो। ना बाबूजी हमारा इनिक ना लगेला, फलाना के मेहरवा एक दिन जोहत रहल, ओकरे के दी फूल फायदा करी। लगा दे आग पानी में, जवानी वो करे के कहल जाला, आ लुटा दे अपना बाबूजी के धन, फुटानी ओकरे के कहल जाला। रह तो बिया लागता करही के पड़ी, तो में ररुआ आया नू तो कुल पीस के कूर। ना ना बाबूजी हम ब्याह ना करम, हम ब्याह कर ले तो हमार मलियन के देखी। बाबूजी सचिन के जमाना गोइल, अब धोनी का आइल बा, T20 मारा ना तो बोल्ड हो जा। ओ जउड़ेला नू उहे उड़ेला, ते कटर नू शटक न केला गट 20 रन में आउट हो जाता रहलो।